हेलो दोस्तों, स्वागत है आपका। आज हम लोग नागपुरी शिष्ट गीत और कविता का mix up MCQ देखेंगे। ये मॉडल सेट 2 है, इससे पहले मॉडल सेट 1 करवा दिया गया है। चलिए देखते हैं। फर्स्ट क्वेश्चन हमारा है, चंद्रदेव नामक कवि हमरे के काल काले जगवायल चाहे ना। राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा झारखंडी चेतना ले। किस लिए जगवाना चाहते हैं? झारखंडी चेतना को जगाने के लिए। जागा जागा संबंधी कविता कर मूल भाव का है के? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा उल गुलान। राइट आंसर उल गुलान हो जाएगा। आदिम जनजाति सेवा मंडल से आदिम जनजाति सेवा मंडल से जुड़ल नागपुरी कवि कर का नाम आहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? क्षितिज कुमार राय। आदिम जनजाति सेवा मंडल से पूछा जाएगा तो क्षितिज कुमार राय होगा। जनसंपर्क विभाग रांची में सेवा देवे नागपुरी काव्य कर उपलब्धि के बढ़ाए वाला कवि के है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? क्षितिज कुमार राय। आदिवासी सेवा मंडल का पूछा जाएगा या जनसंपर्क विभाग रांची में सेवा जो दिए हैं, उनका नाम क्षितिज कुमार राय है। नागपुरिया पचरंगी नामक गीत संकलन कर रचना कौन कवि द्वारा करल जाहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा भीम महतो। नागपुरिया पंचरंगी नामक गीत संकलन किसके द्वारा किया गया है? भीम महतो के द्वारा। डॉक्टर कर पेशा से जुड़ल नागपुरी कवि के है गए, जेकर रचना हमरे नागपुरी में पढ़त ही? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? भीम महतो। कवि धनेंद्र प्रवाही अनुसार नेमहा यानी कि पवित्र पानी केकर लागिन ढारल जाएला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? तुलसी। तुलसी और कैक्टस कविता अनुसार कैक्टस कहाँ रोपल जाएला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा दूरा कर अर्रा में। कौन कवि कर रचना में चांदी कर रुपया खोपा में खोसल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? तोर बेतरा में। कौन रचना में कवि केस में चेराई क्लिप चिमटल आहे कर बात करेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर तोर बेतरा चैप्टर में। तोर बेतरा में शीर्षक कविता में ककई कौन काठ से बनल आहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर करम, करम काठ से। रात दिन मिनट क्षण कर कई लेख हिसाब प्रस्तुत काव्य कड़ी का रचनाकार के है? तो राइट आंसर क्या हो जाएगा? कुमारी वसंती। खोइर मांझ से चल गेलक जाड़ जेठ और बरसात, के याद करब और केकर से बात, प्रस्तुत गीत कड़ी कर संबंध कौन शीर्षक रचना से आहे? राइट आंसर क्या हो जाएगा? नावा सालक नावा गीत। गांव कर सांझ शीर्षक रचना कौन छंद में लिखल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? आधुनिक। गांव का सांझ शीर्षक रचना में कौन रस कर प्रधानता आहे? राइट आंसर क्या हो जाएगा? करुण रस। अजीज अंसारी अपन रचना में के गुलाम बताए है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? हमर देश के। कौन नागपुरी काव्य रचना में डॉक्टर राजेंद्र बाबू के बुद्धिमान बताल जाहे? राइट आंसर हो जाएगा मुलुक भारत। नागपुरी कर कौन कविता में भ्रूण हत्या कर बात करल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? जगत जननी। जे भी करलक तोके विवश टकराई जाए बन के काली, प्रस्तुत काव्य पंक्ति का रचनाकार के है? राइट आंसर होगा शकुंतला मिश्र। कवि रघुनाथ नृपति कौन राजवंश कर 50वां राजा रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागवंश। कौन कवि का संबंध डोईसागढ़ नामक राजधानी से आहे? राइट आंसर क्या हो जाएगा? रघुनाथ नृपति। चुटिया कर राम मंदिर बनवाए वाला नागपुरी कवि के है? राइट आंसर हो जाएगा रघुनाथ नृपति। लड़का कान से मिले वाला गीत, लड़का कान से मिले वाला गीत रचना कौन कवि द्वारा लिखल जाहे? राइट आंसर हो जाएगा बरजूराम पाठक। कौन नागपुरी कवि से बरजूराम कर गीत प्रतियोगिता महीना दिन तक चलते रहलक? तो राइट आंसर क्या हो जाएगा? हनुमान सिंह। महंत घासी कवि कर अलावे और काले जानल जाएला? तो राइट आंसर हो जाएगा राज पुरोहित। पापी प्राण छूटे नहीं झटके शीर्षक गीत रचना कौन काव्य धारा से संबंध राखेला? राइट आंसर हो जाएगा हमारा निर्गुण काव्य धारा। फगुआ गीत के घर घर तक पहुंचाए वाला नागपुरी कवि के मानल जाएला? राइट आंसर हो जाएगा घासीराम। घासीराम कर रचना में दिगंबर शब्द कर इस्तेमाल होई है, ई दिगंबर शब्द कर का अर्थ होवेला? राइट आंसर हो जाएगा हमारा शिव, शंकर, नीलकंठ यानी देवले सभी हो जाएगा। कंचन और उनकर काव्य के विषय बनाए के पीएचडी शोध प्रबंध के प्रस्तुत कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा सविता केसरी। राइट आंसर हो जाएगा सविता केसरी। कवि कंचन अपन रचना में कौन ऋतु का वर्णन करेला? तो राइट आंसर हो जाएगा हमारा पावस ऋतु। हरिवंश जग सदन और हरिदर्शन, हरिवंश जग सदन और हरिदर्शन का नाम से नागपुरी गीत लिखे वाला रचनाकार के है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? जग निवास नारायण तिवारी। जग निवास नारायण तिवारी। नेक्स्ट देखते हैं। अर्जुन कहत बिचारी नामक गीत रचना कौन कवि द्वारा लिखल जाहे? राइट आंसर हो जाएगा जगनिवास नारायण तिवारी द्वारा। कवि के अनुसार कौन साल प्रबल अकाल पड़ रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर संवत 65 साल, संवत 65। कोई दुख कोई भूख पाई पहुंचे जमघरे नाथ वासुदेव रक्षा मोही करे, प्रस्तुत गीत रचना में जमघरे कर का मतलब होएला? राइट आंसर हो जाएगा हमारा जमलोक। कड़की उठलक तलवारी प्रस्तुत गीत रचना कौन साहित्यकृत कर लेवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही। जो नाटक है, उसमें भी कड़की उठलक तलवारी गीत रचना उसमें दिया गया है। कड़की उठलक तलवारी नामक गीत रचना कर विषय वस्तु कहाँ से लेवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा 1857 कर क्रांति से। प्रफुल्ल कुमार राय कर गीत रचना कौन रस से संबंधित है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? वीर रस। सावन घटा शीर्षक गीत कौन कवि द्वारा लिखल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा? नीमुद्दीन मिर्दाहा, यानी कि राइट आंसर सी होगा। ऋतु वर्णन करे में कौन हमरे बीच बगरा लोकप्रिय आहे? राइट आंसर क्या हो जाएगा? नईमुद्दीन मिर्दाहा। झारखंडी चेतना के लेके लाल साहेब हमरे लागिन कौन गीत रचना प्रस्तुत कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? आजादी खातिर। नेक्स्ट देखते हैं। ई बन प्रांतरे बहुत दिन धुंगियाल भीतरे भीतरे भाई भेल तैयार आजादी खातिरे प्रस्तुत गीत कड़ी में बन पात्रे केकर कहल जाएला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा झारखंड के। नेक्स्ट क्वेश्चन हमारा है, क्षितिज कुमार राय कौन स्वयंसेवी संगठन कर महामंत्री बन के नागपुरी काव्य विकास में महत्वपूर्ण योगदान दे रहे हैं? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी कला संगम। नागपुरी कला संगम। केकर याद में कवि क्षितिज कुमार राय कविता प्रस्तुत कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा भगवान बिरसा। कौन कवि अपन कविता कर माध्यम से वीर धीर के जगवाए कर चेष्टा करे ना? तो राइट आंसर क्या हो जाएगा? सीडी सिंह। जागा जागा कविता, चंद्रदेव सिंह। कवि चंद्रदेव सिंह अपन रचना में झारखंड कर कौन जाति समुदाय के जगवाए कर चेष्टा करे ना? तो राइट आंसर क्या हो जाएगा? कास्ट के तो जगवाने के लिए बोलते हैं, संसार कभी लाल ठाकुर, यानी कि सब जात के, सारे जात को जगाने की कोशिश करते हैं। कौन भाई मन पर भीम महतो अपन रचना प्रस्तुत कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरक भाई मन। भीम महतो नामक कवि अपन रचना में के जगाए के चेष्टा करे ना? तो राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरिया भाई मन। कौन नागपुरी कवि का जन्म स्थान बाला लौंग हटिया से संबंधित है? राइट आंसर हो जाएगा हमारा भरत नायक। झारखंड में रांची में काम करे वाला कौन स्वयंसेवी संगठन भरत महतो कर याद में रचना प्रकाशित कर रहा है? राइट आंसर हो जाएगा हमारा छोटा नागपुर सांस्कृतिक संघ। छोटा नागपुर सांस्कृतिक संघ। भरत नायक नामक कवि कौन महीना कर वर्णन अपन काव्य में कर है? राइट आंसर हो जाएगा हमारा जेठ। खने खने मने लागे प्यास, रुचि नहीं भूख परे भाई, दिन राति सोची जीव अकबक करे प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि का जीव कौन कारण से अकबकात है? राइट आंसर हो जाएगा हमारा प्यास कर। कवि धनेंद्र प्रवाही अनुसार सुगा मैना काले कांदत है? राइट आंसर हो जाएगा हमारा कैक्टस में 22 की। तोर बेतरा में शीर्षक रचना में कवि के उलग बैर तैर दम केक माइन है? राइट आंसर हो जाएगा हमारा माइकर। कवि गिरिराज कर अनुसार नाक का छुछी कौन धातु से बनल आहे? राइट आंसर हो जाएगा हमारा सोना। तोर बेतरा में शीर्षक रचना में कवि कै ठो सिकरी कर धायर लायर बता है? राइट आंसर हो जाएगा हमारा चार लर। दोना दोना मद पीली बजाली झांझ मांदर बांसी, आखरा में डांड जुड़ाली, टह टह इंजुरिया में गूंज उठलक नदी तीरक हासी प्रस्तुत छंद में परा विशेषण का उपयोग कहाँ हुई है? परा विशेषण का उपयोग, तो राइट आंसर हो जाएगा हमारा टह टह इंजुरिया। टह टह इंजुरिया। आजुक पुरना सांझ पाछे काइल नावा बिहान, नावा साँझ नावा रात और नावा दिन, सोचू बुझू धैर्य लेऊं कोनो नावा काम प्रस्तुत रचना में कवित्री कौन नावा काम धरे के लिए प्रेरित करे ना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नावा संकल्प। नागपुर कर धरती उगले ला सोना, पत्री कर असरा में सियत है दोना प्रस्तुत छंद में कवि कौन बात बटे संकेत करे ना? तो राइट आंसर हो जाएगा हमारा शोषण। गांव कर सांझ शीर्षक रचना में कवि केकर बचाए कर बात करे ना? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा संस्कृति के। नागपुरी कर कौन काव्य में आजादी का संघर्ष कर वर्णन करल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा मुलुक भारत। वीर वीरांगनी लक्ष्मीबाई धनी रे कुंवर भगत संगे देलई जीवादान सोना प्रस्तुत काव्य पंक्ति कौन कवि द्वारा प्रस्तुत करल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? अजीज अंसारी द्वारा। कहिया तक सहबे अनकर बोली माई जगत जननी, जन्म लेवे दे कहाय दे जगत जननी प्रस्तुत काव्य खंड में जगत जननी के कहल जाहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? माई के। कौन नागपुरी कविता में भारतीय नारी कर मुरुक गौरव गाथा के प्रस्तुत करल जाहे? राइट आंसर हो जाएगा हमारा जगत जननी। कवि रघुनाथ नृपति का रचना कौन ऋतु से संबंधित है? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा बरखा ऋतु। बंगला मिश्रित काव्य लिखे में कौन कवि का नाम सबसे पहले आवेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? रघुनाथ नृपति। 18,000 गीत कर रचनाकार कौन पूर्ण कवि के है के? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बरजूराम। बरजूराम पाठक अपन रचना में केकर आप आराधना करे के लिए कहना? राइट आंसर क्या हो जाएगा? माता काली के। कबीर पंथी भाव धारा के लेके लिखे वाला कौन कवि हमरे बीच आ है? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा हमारा महंत घासी। नागपुरी काव्य में ज्ञान मार्गी शाखा कर सुंदर रचना करे वाला मध्यकालीन कवि के है? राइट आंसर क्या हो जाएगा? महंत घासी। घासीराम नामक कवि अपन रचना में कौन देवता कर गुणगान कर है? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर होगा भगवान शंकर। कवि घासीराम का रचना अनुसार दिगंबर का समानार्थी शब्द का है के? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा भोला। उमड़ी गगन घन घमंड, चमकत चपला प्रचंड, दुमदुम्बी चहु ओर। प्रस्तुत काव्य पंक्ति में दुम्भी कर संकेत कौन बटे होएला? राइट आंसर हो जाएगा बद्री कर गर्जन। कंचन अपन काव्य रचना में "आजू अवसर अस गोविंद नहीं घरे" कर वर्णन कर है। ई कर में गोविंद कर का अर्थ है आहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा पति। जगनिवास नारायण तिवारी कर गीत रचना में कौन महाकाव्य कर प्रभाव सीधा सीधा दिसेला? तो राइट आंसर क्या होगा? महाभारत। कवि जगनिवास नारायण तिवारी अनुसार अर्जुन के विचार करे के लिए कहना? तो राइट आंसर क्या हो जाएगा? दुर्योधन के। कवि दिक्पाल राम देवघरिया सन 65 साल में कौन बीमारी कर प्रकोप पहले बताए है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? शीतला। थर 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 कापत माथ, झरझर नीर झरे नाथ, वासुदेव रक्षा मोही करे। प्रस्तुत गीत कड़ी में नीर झरे कर का मतलब होएला? राइट आंसर क्या हो जाएगा? लोर ढारेक। 1857 कर क्रांति के कौन झारखंडी वीर अगुवाई दे रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? ठाकुर विश्वनाथ शाही। देख के फिरंगी चाइल, उठल तलवार ढाई, गोटा गतर अनल संचारी, आंख लौके अंगारी। प्रस्तुत गीत कड़ी में फिरंगी के कहल जाए है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर अंग्रेज मनक के। देख के फिरंगी चाइल, उठल तलवार ढाई, गोटा गतर अनल संचारी, आंख लौके अंगारी। प्रस्तुत कड़ी में अंगारी कर का प्रतीकात्मक अर्थ होएला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा आंख लाल होवे। कवि नईमुद्दीन मिर्दाहा अपन रचना में कौन ऋतु कर वर्णन कर है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बरखा ऋतु। घिरे के बदरी जोर, सुनी डरे जीवा मोर, सावन घटा घुमरी घुमरी परे घिटा गोई सावन घटा। प्रस्तुत गीत कड़ी का रचनाकार के है? राइट आंसर हो जाएगा हमारा नईमुद्दीन मिर्दाहा। आजादी खातिर शीर्षक गीत रचना कौन रस से संबंधित है? राइट आंसर क्या हो जाएगा? वीर रस। शोषक डाकू धनक लोभे, भागबै कायर भाई, भेल तैयार आजादी खातिर। प्रस्तुत गीत कड़ी में शोषक डाकू धनक लोभे कवि के कहना? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बाहरी आदमी मन के। राइट आंसर बी होगा। नेक्स्ट क्वेश्चन है, कवि चंद्रदेव सिंह अपन रचना में कौन बात के आग दागे के लिए कहेला? राइट आंसर क्या हो जाएगा? क्रांति। जगह जगह कविता में केकर जागल से झारखंड के लाभ मिली? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? पूरा झारखंड के। सिसको ना बिलखो ना कल्पो ना रोज, खने खन मन मोर करेला तोर खोज। प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि केकर खोज करेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा भगवान बिरसा मुंडा। पाप कर चोट से गतर भेलक बोझ, कुहर कुहर चंडी माई बकरा करे खोज। प्रस्तुत काव्य पंक्ति कौन रचना शीर्षक से लेवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा बिरसा कर याद में। हमरे ठिन हीरा मोती भरल सोना चांदी, सेकरों में जीना कठिन कतई मुँह छांदी। प्रस्तुत काव्य कड़ी में केकर खुशहाली कर वर्णन करल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? झारखंड कर। ऊ मनक भार बोझा और कतई बोहब, धैर्य के विश्वनाथक रूप अब हमरे बोलब। प्रस्तुत काव्य पंक्ति में के कवि काले हमरे के विश्वनाथक रूप धरे के लिए कहना? तो राइट आंसर क्या हो जाएगा? शोषण कर विरुद्ध। का करू समय भेल कठिन, सुंदर मुखे दिसे मलिन, काया लसलस करे देवल। काव्य पंक्ति में कवि अनुसार काया काले लसलस करेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा? गर्मी के कारण, गर्मी के चलते। कवि भरत नायक का लागिन मन में हरियाली देखे चाहेना? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बरखा कर आस में। कवि धनेन्द्र प्रवाही कर अनुसार हमरे के तुलसी और कैक्टस में केकर बगरा महत्व देख चाहिए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? तुलसी के। कौन नागपुरी कविता में किसिम किसिम कर अलंकार कर वर्णन कवि कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा तोर बितरा में। कवि गिरिराज कर आधार पर हीरा मोती और मूंगा कहाँ झबरला है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? आयोकर गतर में। कवि गिरिराज जे सुंदरी कर चित्रण कर है, ओकर झूला कौन किस्म कर आहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हरियर। गावा फिर नावा गीत समय कर होठ पर, क्षण कर मुस्कान पर कोनो नावा राग। प्रस्तुत काव्य पंक्ति कर रचयिता के है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा कुमारी वसंती। पारा पारी आबै रे करम जितिया, ईद और जाग, हंसी खुशी कर साथे पावा अपन अपन करम कर भाग। देवल काव्य पंक्ति कौन काव्य शीर्षक से लेवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नवा सालक नवा गीत। पांडे रविंद्रनाथ राय अपन रचना में केकर तुलना बांझ से कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा सांझ, गांव का सांझ चैप्टर जो है, सांझ का तुलना। नावा छंद विधान के लेके कौन कवि गांव का सांझ नामक रचना प्रस्तुत करे है? तो राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा हमारा रविंद्रनाथ राय। कौन नागपुरी काव्य रचना में बिरसा आंदोलन कर बारे जानकारी देवल जाहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? मुलुक भारत। बेटी सुन बेटी, नारी कर नियते हम, आचरा में दूध और आंख में पानी, प्रस्तुत काव्य कड़ी में आंख में पानी कर का मतलब है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? लोक लाज। तोर लहू कर कतरा से नव जीवन कर होत है सृजन, महिक उठी तो माई नंदन कानन, प्रस्तुत काव्य कड़ी में नंदन कानन केकर प्रतीकात्मक बोध करवाना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा घर अंगना। बरखा ऋतु कर चित्रण करे वाला पहला नागपुरी कवि के है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा रघुनाथ नृपति। गरजे गगन घटा, बिजली चमके छटा, गिरी भेल सरस कारण, दुख दारुण है, झूले सदाई कमल नयन, प्रस्तुत काव्य पंक्ति केकर द्वारा रचल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? रघुनाथ नृपति के द्वारा। कवि बरजूराम कौन देवी देवता के जग कर पालनकर्ता बताए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? माता काली के। बरजूराम पाठक कौन देवी देवता के चतुर्भुज धारण करे वाला बताए? राइट आंसर क्या होगा हमारा? माता काली। उठत उर्घक सांस, छुट्टे नहीं माया फांस, सुखल कमल झिन लटके, कहाँ हंसा अटके, प्रस्तुत काव्य पंक्ति का रचनाकार के है? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा महंत घासी। उठत उघरक सांस, छुटत नहीं माया फांस, सुखल कमल झिन लटके, कहाँ हंसा अटके, प्रस्तुत काव्य पंक्ति में सुखल कमल का अर्थ होवेला? सुखल कमल, तो राइट आंसर क्या होगा? पाप। घासी राम अपन रचना में भोला बाबा से कौन बात के हर एक ले कहना? राइट आंसर क्या हो जाएगा? चिंता के, अशांति के, दुख के, यानी देवले सभी। केवल रावरी नाम तजी न दोसर काम, भोला रटी नाम आठो याम, ढारू दाता दिगंबर, प्रस्तुत काव्य पंक्ति का रचनाकार के है के? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा घासी राम। उमड़ी गगन घन घमंड नामक रचना में चपला प्रचंड कर वर्णन होई है। ई चपला प्रचंड कर का माने होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा? बिजली कर चमके। कंचन कर आपन रचना में जल धरे से का अर्थ होवेला? तो राइट आंसर क्या होगा? बद्री। कौन नागपुरी गीत रचना में युद्ध के टाले के लिए पांच गांव कर मांग करल जाए? राइट आंसर क्या होगा? अर्जुन कहत बिचारी। कौन रचना अनुसार अर्जुन कर बात सुन के दुर्योधन युद्ध लागिन ललकारेला? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा अर्जुन कहत बिचारी। जैसे जल बिन मीन, तैसे लोग भय दिन, व्याकुल सब नरे, प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि कौन अलंकार का प्रयोग करे है? राइट आंसर क्या हो जाएगा? उपमा अलंकार। हितमित परिवार, बंधु सखा ससुराल, छाड़ल अनुचरे, प्रस्तुत पद में कवि कौन बात की प्रमुखता दे है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? केकरो साथ नहीं देवे कर। 1857 जमा होलक एके ठन, रणभेरी फुकले हुकारी, पनिश टंकारे परलयकारी, प्रस्तुत गीत रचना में रणभेरी काले फुकल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? क्रांतिकारी के शुरुआत लागे। धरती डोल गेल, महाप्रलय भेल, कांपे अंग्रेज सरकारी, बकिंगम हिल्लै दीवारी, प्रस्तुत गीत कड़ी में बकिंगम कर चर्चा काले हुए है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? विक्टोरिया कर महल है इसलिए। अपने आदमी जन बन गेले विभीषण, अपन के आपन से जारी, दगा देले बड़ भारी, प्रस्तुत गीत कड़ी में विभीषण के कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा जगतपाल सिंह के। चमचम चमकत दसों दिशा लौकत, प्रस्तुत गीत पदावली में कवि मृदहा केकर वर्णन कर है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बिजली का चमके। कवि नईमुद्दीन मिर्दाहा कर गीत रचना अनुसार कौन बात के लेके वो डराइला? राइट आंसर क्या हो जाएगा? पत्थर पानी आवेग से। नेक्स्ट देखते हैं। बहुत दिन चलल लूट, परदेसी की मिलल छूट, प्रस्तुत काव्य पंक्ति कौन कवि द्वारा लिखल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा लाल रणविजय नाथ सहदेव, लाल रणविजय। रोजी रोटी सब लूट लूटी लेल, धन धरती भरे भाई घरे भाई, ई काव्य पंक्ति में कवि के रोजी रोटी लूटे वाला बताए? राइट आंसर क्या हो जाएगा? परदेसी के। नेक्स्ट है, कवि चंद्रदेव सिंह अपन रचना में कौन बात के लक्ष्य करके कविता रचना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नव जागरण। राइट आंसर क्या होगा? नव जागरण। वीर जागा, धीर जागा, सूर वीर जागा, मांझी सतवार जागा, भोक्ता भुइया जागा, संगे संगे एके रंग लहर लहर जागा, जागा रे झारखंड का वीर धीर जागा, देवल का पंक्ति का रचनाकार के है के? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा CDC। कवि क्षितिज कुमार राय अपन रचना में बिरसा के काले याद करे चाहना? राइट आंसर क्या हो जाएगा? उलगुलान ले। आगू पाछू सोच लेऊं, करू अपन होश, पाछे मोके ना देबै कोनो बातक दोष, ई काव्य पंक्ति में कविता में कवि काले दोष देवे कर बात करे ना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? झारखंड कर भलाई ले, झारखंड के परेशानी दूर करे के लिए, उलगुलान ले, यानी राइट आंसर सभी हो जाएगा। दुबला कहे घोड़ा ठिना, कुछ दिन ले तो छोड़ा, होए देवा हरा भरा, एखन नाता तोड़ा, ई काव्य पंक्ति का रचनाकार के है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? क्षितिज कुमार राय। चोर लुचा फूसी ठग भर गेलै बगड़ा, पैकला यानी बगुला लखे देखे ना खखरा कर लतरा। प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि कर केकर बटे संकेत करेना? राइट आंसर क्या होगा हमारा? आर्थिक शोषण बटे। कौन नागपुरी काव्य रचना में कवि मुदई यानी शत्रु मनक गंगा पार भेजे कर कहना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरिया भाईमन। कवि भीम महतो अपन रचना के माध्यम से काले हमरे के छाती ताइन के हथियार धरे के लिए आह्वान करेना? राइट आंसर हो जाएगा, झारखंड कर रक्षा ले। कौन नागपुरी कवि कहना कि पानी बिनु सुखलक जमीन लहला लुक करे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? भरत नायक। भरत नायक का कविता जेठ मास अति रस के कौन रस के प्रस्तुत करेना? राइट आंसर क्या होगा? करुण रस। भरत नायक का रचना कौन ऋतु कर विषय वस्तु से जुड़ल है? राइट आंसर क्या होगा हमारा? गर्मी। मोर सुगा मैना कांदत है कांटा में बाइच के, प्रस्तुत काव्य कड़ी कौन कवि कर लिखल है के? तो राइट आंसर क्या होगा हमारा? धनेन्द्र प्रवाही। इंद्रधनुष नियर छटा शोभे तोर अचरा में अमृत आयो, प्रस्तुत काव्य कड़ी में कौन अलंकार का वर्णन करल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, उपमा अलंकार। टुकुर टुकुर ताकत गुजुर गुजुर नजर काले काले आयो, प्रस्तुत काव्य पंक्ति कौन काव्य शीर्षक से लेवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, तोर बेतरा में। तोर बेतरा में शीर्षक काव्य रचना कौन रस से संबंधित है? कौन रस से संबंधित है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? श्रृंगार रस। नवा सालक नवा गीत शीर्षक रचना में कवित्री का बात के हमरे लिए प्रस्तुत करेना? तो राइट आंसर क्या होगा? राइट आंसर होगा, नवा संकल्प। कौन नागपुरी कविता में समय कर पल पल कर हिसाब राखे कर बात करल जाए? राइट आंसर हो जाएगा, नवा सालक नवा गीत। पांडे रविंद्रनाथ राय का रचना कौन रस का प्रधानता आहे? तो राइट आंसर क्या होगा? करुण रस। उदास लटकल मोरत है सांझ जैसे अंधार गली शीशक सिसके कोई बांझ, प्रस्तुत काव्य कड़ी में कवि के प्रतीकात्मक रूप में वर्णन कर है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा, गांव कर उदासी। अजीज अंसारी का रचना में फिरंगी मन काले हैरान है रहे? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा, देश देशक एकता देख के। माथ नेवालय माई और बनबई सदाचारी नारी जब जागी आपन मोल पहचानी, प्रस्तुत काव्य कड़ी में केकर गुणगान गावल जाहे? राइट आंसर हो जाएगा हमारा, जीवन देवे वाला कर। माई जन्म लेवे दे गईहर देबू दुनिया नावा राइच देबू इतिहास सिंगराई देबू जहाँ, प्रस्तुत काव्य कड़ी में जहाँ कर का मतलब होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? दुनिया। कवि रघुनाथ नृपति अपन गीत में कहे ना कि ताई जागे दुगुन मदन, कवि कर अनुसार मदन कौन ऋतु में जागेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बरखा ऋतु। डाहुक दादली शोर हिया भेल जोर जोर पिया बिनु बाचे ना जीवन दुख दारुण है झूले सदाई कमल नयन, प्रस्तुत काव्य पंक्ति में पिया के कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, पति के। सुंदर चतुर्भुज जिनके जगत पूज कंठे शोभित माला मालिके, प्रस्तुत पंक्ति कौन काव्य शीर्षक से लेवल जाए? राइट आंसर हो जाएगा, छोड़ू कपट माया। रोवत माता पितारू परिवार बंधु सुता तिरिया और कलपत पलंग सर टेकी के कहाँ हंसा अटके, प्रस्तुत काव्य कवि में हंसा के प्रतीक मानल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? आत्मा कर। महंत घासी अपन रचना में केकर गुणगान करे के लिए प्रेरित करे ना? राइट आंसर क्या होगा? निराकार ब्रह्मा। निपटे निर्बुद्धि जानी महेंद्र रारी ठानी भोला बिन दोष से नालिश करे हम पर डारू दाता दिगंबर, प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि केकर कृपा कर आह्वान करे ना? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा, भोला बाबा कर। मुदय प्रबल बीर मोके तारू रंधीर भोला घासी के करहूँ छुटी उमाहार डरू दादा दिगंबर, प्रस्तुत पंक्ति में कवि मुदय प्रबल बीर के माइन है? राइट आंसर क्या हो जाएगा? पाप के। उमड़ी गगन घन घमंड नामक रचना में कवि रजनी बिकट तिमिर घोर पदावली कर इस्तेमाल कर है, इकर में तिमिर घोर कर का अर्थ होएला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? अंधार। बाजत मनमथ तीर जरत उर उठत पीर लोचन नीर ढरे, प्रस्तुत काव्य पंक्ति में उर कर का अर्थ होएला? तो राइट आंसर हो जाएगा, हृदय। कौन कवि कर रचना अनुसार अर्जुन हाथ में धनुष बाण लेके लड़े के लिए तैयार हो जाएगा? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, अर्जुन कहत बिचारे। अंग बंग पूरा हस्तिना कलिए सर सहित बनारस बारी एरी देहु 5 ग्राम हमारी, प्रस्तुत गीत कड़ी में कौन कवि लिख है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, जगनिवास नारायण तिवारी। बुढ़का तजी दिगपाल गेली गुटवा परी बेहाल शरण ही सोहदरे, प्रस्तुत काव्य पंक्ति अनुसार कवि दिगपाल राम अपन गांव छोड़ के कौन गांव प्रस्थान करेना? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? बुढ़का। सनवत 65 साल कौन रस से जुड़ल गीत रचना है की? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? करुण रस, करुण रस। नागपुर माटी कांदे, प्रस्तुत बात प्रफुल्ल कुमार राय अपन रचना में काले उजागर कर है? राइट आंसर क्या होगा? ठाकुर साहब कर फांसी। प्रफुल्ल कुमार राय का रचना में कौन वीर का वीरता का वर्णन करल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? ठाकुर विश्वनाथ शाही। सावन घटा शीर्षक गीत में कवि कहाँ खड़ा होएला जब बरखा बूंद झरझर गिरेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, ओरी तरे। कवि नईमुद्दीन मिर्दाहा नागपुरी काव्य में काले विशेष रूप से जानल जाएला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, ऋतु वर्णन के लिए। कैसे कोई सही भला अनैत अन करे भाई। प्रस्तुत काव्य पंक्ति में कवि के अनैत करे वाला बताए है। तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? दिकू मन के। जागी जवानी चमकी बिजरी नामक गीत रचना कौन कवि का प्रस्तुत गीत रचना कृति है के? राइट आंसर क्या हो जाएगा? लाल रण विजय। तो आज के लिए इतना ही दोस्तों, फिर हम लोग मिलते हैं नए वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।